ले, छोटी बड़ी बाहणो, बहू बेटियो, आज अनंत भगवान का व्रत है, कड़िया का व्रत है। मैं कहाणी कहूँ, कहाणी सुण लियो। पहले तो इसकी विधि बता दूँ। एक परात में बालू रेत की डोल बांध ल्यो, अर हरी दूब की सांप बरगी वा बणा के नै, अर वा उसका में लगा दे, केले के पत्ते लगा ले, दोनों पासे दीवे चास ले। अर ये कड़िए जो तांती है, ये पाणी में, दूध में, परात में पाणी घाल के अर दूध घाल के ना, अर उसमें कड़िए ये छोड़ दे। अर कहाणी कहूँ, कहाणी सुण लियो। 14-14 गांठ मार के ना, अर तांती बणा के ना, तांती आपकी बटुआ में राखो, अर चांदी की तांती पहरो। ये कहाणी कहूँ। एक बामण था, तो बामण के एक बेटी होगी, बेटी होगी तो बामणी बीमार होके नै सुरग सिधार गई। ये बामण मन में सोचे, काम तो चाले कोनी, बेटी छोटी सी है, दूसरा ब्याह करवा ले। तो बामण दूसरा ब्याह करवा लिया, दूसरा ब्याह करवा लिया तो आगे वा के करे, भाई उस छोरी नै पाले जद वो कहण लग गया बामण, भाई बहू तो आई है, या करड़ी आई है, या उल्टी चाले है, तो इसनै उल्टी कहण लग जाऊंगा, तो कह रहा या छोरी की गौर कर ले। तो बोले कि आपणे न्यू करिए, ये छोरी नै आपां कोनी पढ़ावां, कोई आपणा और होवेगा, कोई टाबर, उसनै पढ़ावांगे, इसनै कोनी पढ़ावां, या तेरा काम करे जागी। बोले ना ना, कह मैं तो पढ़ाऊंगी, या के बात, कोई न्यू कह देगा मौसी पढ़ाई कोनी। तो उसनै पढ़ण बिठा दी, पढ़ण बिठा दी तो वा पढ़ण लागी। छोरी आपका सांझ सवेर काम कर दे माँ का, अर वा पढ़े आपकै। पढ़े तो बड्डी होगी, बड्डी होगी तो बामण मन में सोची, इसनै किमे उल्टी बात कहेगा, जदे बात बणेगी, नहीं तो या किमे गौर करे कोनी इसकी। तो न्यू बोल्या, बोल्या पंडताणी, कोई देख लिया, कोई टोटे का घर है, तो अपणे पर किमे मांगे कोनी गा, इसा हो, इतना ही कमावै अर इतना ही खा ले। इसा घर देख लिया। बोले ना ना, कह इसा को घर देख ले, शीला नाम की बेटी है, कह इसका अच्छा देख के। अब्बल पढ़्या लिख्या छोरा देख्या, कोई अच्छा बामण देख्या, तड़कै न्यू कह देंगे मौसी थी किमे करया कोनी। बोले ठीक है, तो बोले जाऊँ का देखण में, तो जाके देख, पढ़्या लिख्या छोरा देख लिया, अच्छा बामण देख लिया। आगे बोले के कह ठीक ही है, कह थोड़ा टोटा आला सा घर है, न्यू अपणे पर किमे मांगे कोनी गा, भाई आपां किमे द्यां कोनी गे, तो वह ब्याह ले जाएंगे। बोले ना ना, मैं इसा विसा होगा तो छोरी कोनी घालूंगी, सोणा छोरा होणा चाहिए, न्यू होणा चाहिए, न्यू होणा चाहिए। बोले अच्छा घर होणा चाहिए। बोले ठीक है। तो वह तो आगे ब्याहण नै, आगे ब्याहण नै तो देख्या तो जमा सही है। तो सारा दोलड़ दान देण खातर उन तो ल्या राख्या, सारा सामान ल्या राख्या। तो बेटी के ढुका करा दी, ब्याह फेरे करा दिए, सवेरे बिड्या करा दी। बिड्या में वो कहण लग गया पंडित नै, बोल्या के पंडिताणी एक काम कर, बोल्या के, बोल्या ये दो टोकणी ल्या राखी नै, तू दोलड़ दान देगी तो दोनों टोकणियां में लड्डू घाल दे। वा तो न्यू बोली, ले ले के सब किमे तो दे दिया, ये लड्डू न्यारा ही घलावै के, मैं कोनी घालूं। बस वो न्यू तो कह दे यार, बीच में लड्डू ना घालिए, तो वा लड्डू भर दे यार। उन्नै न्यू कह दिया तो आपणे किमे कोनी घाल्या। ल्यागे नै अर गोबर की खरसी खरसी न्यू करके नै अर भाठे अर भूठे दोनों टोकणी भर दी। इब छोरी देखे, छोरी देखे भई राह में खांगे तो के खांगे, तो भाठे अर गोबर अर करसी अर भर दी, भर दी। बेचारी छोरी होगी चिंता में। चढ़ा दी, चढ़ा दी तो रास्ते में आए, आए तो न्यू बोले ला उरे सी पाणी है, अर उरे आपां किमे नाश्ता पाणी कर ल्यां। ये बेचारी चिंता करे, ये खोल लेंगे तो के देखेंगे। इसमें तो बोले के सारी करसी, गोबर, भाठे, गोबर राखे टोकणियां में तो। तो वा तो उतर के नै बोले के मैं इन्हां नै पिसाब पिसूब कर आऊँ के। तो वा तो बेचारी करण चली गई, अर ओड़ै जोहड़ी थी, जोहड़ी के ऊपर अनंत भगवान का व्रत है। तो पांच सात लुगाई अर कथा सुणन लाग रही। न्यू बोली, हाय, तम के करो हो? बोले, के करां भाई, आज अनंत भगवान का व्रत, हम कथा सुणां। बोले, कहाणी कहां? आई बोली, के होवै? बोले, के होवै भाई, कोई टोटा होवै तो धन हो जा, औलाद नहीं हो तो बेटा हो जा। सारा अनंत भगवान सबकी में जो बोल दे ना, वो पूरी करेगा। तो बोली, भाई, मेरी हो जाएगी? बोले, के हो जाएगी भाई, बैठ जा, कहाणी सुण ले तू सारी। तो वा बैठ गई, कहाणी सुण ली। उन्हां कने रील थी, अपने 14 गांठ लगा के ना उसके उल्टा हाथ के अर धागा बांध दिया, 14 गांठ के तांती बांध दी, तांती बांध दी अर कहाणी सुणा दी। तो उन तो आपके मन में सोच लिए, अनंत भगवान, 14 साल तेरे व्रत करूँगी, उजमूँगी, आज मेरी इन टोकणियां में लड्डू, जलेबी, रसगुल्ले हो जाए। न्यू कह के ना हाथ जोड़ के ना अनंत भगवान आगे चाल पड़ी। चाल पड़ी तो आई, बोल्या, शीला घणी देर लगा दी। बोल्या के और सी लुगाई कहाणी सुणे थी, मैं भी बैठ गई। तो बोल्या, कोई बात नहीं, टोकणी खोल के, टोकणी खोला तो उनमें लाडू और बर्फी और पेड़े और भरी पड़ी हुई टोकणी। तो सोच्या, भाई, अनंत भगवान में तो बहुत शक्ति है, मन्ने तो बेरा कोन था के, देख, सब किमे भर गया के। तो शीला तो राजी हो गई। शीला राजी हो गई तो उन्हां सारा नाश्ता कर लिया। नाश्ता करके ना घरां चले गए। घरां चले गए, 5-7 दिन पाछे शीला तो गोबर बुहारी करे और भाभी देवर बैठे चूल्हा के। तो उसका ऊपर ने बांह होगी, तो उन तांती देख ली भाभी, तांती देख ली तो आपके देवर ने कहण लगी कि या तो तन्ने बस में करके आई है के, आपके बांह के तांती बांध रही है। तो बोल्या, के करां? बोल्या, के के करो के, या चूल्हा धोरै बैठा है, जिसकी तांती तोड़ के चूल्हा में गेर दियो। तो बोल्या, के या बस में कोनी, तम बस में कोनी होगे। बोल्या, ठीक है। तो बोल्या, आजा शीला, सीक ले। तो शीला बैठ गई, सीकण लागी। तो उन तो धक्के ते तांती तोड़ के ना, अर तांती चूल्हा में गेर दी। वा तो तावली सी काढ़ के तांती, अर गेर थाली में पाणी में राख पीगी। पीगी तो भीतर, उसका तो भीतर में चल गया अनंत भगवान। वा तो आपके हाथ जोड़ दिए, अनंत भगवान, तू मन्ने साथ दिए, मैं तेरे व्रत जरूर करूँगी। और उसका फाले हो गए, फाले हो गए तो वो तो बळ गया, बळ गया करे, किलकी मारदा हांडे, बळ गया, बळ गया। तो वा शीला कहण लागी, बोले, अनंत भगवान की तांती थी, बाळ दी, तो तमी थारा भीतर बळे के। बोल्या, के करूँ? बोल्या, के के करो? बोल्या, के कोई अनंत भगवान ने टोह, कड़े तो पावेगा। तो तमी अनंत भगवान मिल जा नी, तो उसका हाथ जोड़ो, तो थारे भीतर की बळत मिटेगी। तो वा भाभी भी दूर होगी फिर, क्यों तो किलकी मारे, किलकी मारे, रोवे, रोवे तो वा भाभी भी दूर होगी, वा कोनी बात करे उसते। वो तो चाल पड़्या घर ते, घर ते चाल पड़्या तो चाल्या तो आगे एक पीपल मिल गया। बोल्या, भाई, कड़े चाल्या? बोल्या, कड़े के चाल्या भाई, मैं तो अनंत भगवान ने टोंदा हांडू हूँ, मेरा भीतर में बळत लाग रही है। बोल्या, भाई, मिल जा तो मेरी पूछ के आइए। बोल्या, तेरी के पूछणी है? बोल्या, भाई, के पूछणी है, मैं तो आधा हरया अर आधा सूखा, या पूछ के आइए, क्यों आधा सूखा हूँ? बोल्या, ठीक है। आगे मिल गया सांड, गल में घल री चाकी। ने बोल्या, भाई, कड़े चाल्या? बोल्या, कड़े के चाल्या भाई, अनंत भगवान ने टोण चाल्या। बोल्या, काका, मेरी पूछ के आइए। बोल्या, तेरी के पूछूं? बोल्या, मेरे गल में चाकी है, इतना बोझ मेरे पे चाले कोनी। तो बोल्या, या चाकी मेरी कुकर लिकड़े, मेरे कन्ने कोई आवे कोनी डरदा। बोल्या, ठीक है। तो आगे सी आया, तो आगे नहर आगे घोड़ी मिल गई। घोड़ा मिल गया तो बोल्या, काका, किन्ने चाल्या भाई? बोल्या, भाई, मैं तो अनंत भगवान ने टोण चाल्या। बोल्या, मेरी पूछ के आइए। बोल्या, तेरी के पूछणी है? बोल्या, मेरा लगाम घली खड़ी है, कोई मेरे ऊपर बैठा कोनी। बोल्या, काका, मैं हांडू के बना में। बोल्या, ठीक है, पूछ के आऊँगा के। तो वो तो अपने चाल पड़े, आगे मिली दो जोड़िए। बोल्या, भाई, किन्ने चाल्या? बोल्या, किन्ने के चाल्या भाई, अनंत भगवान ने टोण चाल्या। बोल्या, म्हारी पूछ के आइए। बोल्या, के पूछूं? बोल्या, देख, हम इल्ली झाल लाग जा, इल्ली झाल लाग जा, म्हारा कोई पाणी कोनी पीवे। तो बोल्या, पूछ के आऊँगा। इब आगे गया तो अपने अनंत भगवान मन में सोचे, कड़े कड़े हांडेगा यो। आगे दो बेरी खड़ी, दो बेरी खड़ी तो बेर लाग रहे खूब। तो वा बेरी कहण लाग्या, भाई, कड़े चाल्या? बोल्या, भाई, मैं तो अनंत भगवान ने टोण चाल्या। बोल्या, म्हारी पूछ के आइए। बोल्या, के पूछूं? बोल्या, देख, कितने बेर लाग रहे अर म्हारी कोई कोनी खावे के। बोल्या, ठीक है, पूछ के आऊँगा। आगे गया तो अपने अनंत भगवान आगे जोड़िए तो उसका महल लिटण लग्या, गारा में बळत लाग रही। अनंत भगवान आया, बोल्या, भाई, के बात? तू भाई इतना जवान छोरा, बोल्या, कुकर लिटा है? बोल्या, कुकर लिटू हूँ, मैं तो अनंत भगवान ने टोंदा हांडू हूँ, मेरा बळत लाग रही है। कड़े मिलेगा? बोल्या, तू जाणे के अनंत भगवान ने? बोल्या, ना, जाणू तो कोनी। तो बोल्या, वो तो कह के चल्या गया। दूसरे दिन फेर आया, बोल्या, भाई, गया कोनी? बोल्या, बळत लाग रही है, मैं तो ठंड में पड़्या हूँ भूखा बना के। तो बोल्या, अनंत भगवान ने जाणे है? बोल्या, ना, जाणू तो कोनी। बोल्या, के बात होई? बोल्या, के बात होई, शीला नाम की मेरी बहू थी, भाभी का कहणे ते मैं उसकी तांती तोड़ दी, तांती चूल्हे में गेर दी, बाळ दे, मेरा बळत लाग गई। बोल्या, भाई अनंत भगवान तो मैं ही हूँ। ये देख, तू बाळ्या तांती तो मैं भी बळ रहा हूँ, तू भी बळ रहा है। तो बोल्या, वा तो कोनी बळी शिला। बोल्या, शिला तो पीगी पाणी नै। उसका तो बोल्या, अनंत भगवान भीतर में चल गया, वा ठीक है। तो बोल्या, इब? बोल्या, इब के? बोल्या, के भाई तू बोल, 14 साल व्रत करो। 14 साल व्रत करेगा, शिला नै व्रत करण दिए, तांती बांधिए, चांदी की तांती करवा ल्याइयो, माणस सुलटा हाथ में पहर ले, लुगाई उल्टा हाथ में पहर ले। तो अनंत भगवान का व्रत कहाणी सुणो, व्रत करो, तो बोल्या खूब अनंत भगवान मनोकामना पूरी करे। बोल्या, ठीक है, मन्नै और बताओ। बोल्या, पूछो। बोल्या, दो बेरी खड़ी थी, उनका बेरिये बहुत लाग रहे हैं। बोल्या, वह दोनों जणी किसे मंगते नै किमे कोनी दिया, किसे नै कुछ कोनी खाण नै दिया, कदे चून घाल्या नै, कदे किसे नै कपड़ा लत्ता दिया नै, तो उनके बेर कोए कोनी खावै। बोल्या, जा तू दो बेर खा लिए, अर उनके सारी दुनिया खागी बेर। बोल्या, के ठीक है। बोल्या, दो जोड़िए थे। बोल्या, वह दो माँ बेटी हैं, वह किसे नै पाणी कोनी प्याया, कदे जेठ के महीने किसे का घड़िया कोनी धरया, किसे नै पाणी कोनी प्याया, तो उनका पाणी न्यू कोनी पीवै, तू दो घूंट पी लिए, उनका सारे लोग पाणी पी लेंगे। बोल्या, ठीक है। तो आगे मिल्या पीपळ। बोल्या, पीपळ राजा था, टोकणा धन दाब दिया। ये बोल्या, उसनै कोई काढ़े कोनी, किसे नै बेरा कोनी, तो तू काढ़ दिए तो हरया हो जाएगा। बोल्या, ठीक है। घोड़ा मिल्या। बोल्या, घोड़ा सब नै कोई चढ़ा उसे नै पटक दे, चढ़ा उसे नै पटक दे, इब उसके ऊपर कोई कोन चढ़े, थापी मार के तू चढ़ जाइए, तन्नै साथ देगा। बोल्या, ठीक है। अर वो पीपळ का धन भी तू ही काढ़ दिए। बोल्या, ठीक है। तो बोल्या, काका आगे सांड मिल्या। बोल्या, वो सांड पहली लुगाई थी, लुगाई थी तो पहली चाकियां पर, बोल्या, चाकी एक आधे के होंदी, या कि वही लुगाई आ जांदी, दाल दलिया दळण कोन दिया, कदे किल्ली काढ़ देंदी, कदे मायनी काढ़ देंदी, म्हारी तो खराब हो रही है चाकी, तो किसे नै पीसण कोन दिया, तो भगवान उसका चाकी गळ में घाल दी, तू वा चाकी तोड़ दिए अर सांड घरां ले जिए, तेरा अच्छा बान करेगा, अच्छा भी वो हलवा होगा। बोल्या, ठीक है। चाल पड़्या, चाल पड़्या तो आपनै पहली आया तो बोल्या, बेरी मिलगी। बेरी बोली, पूछी? बोल्या, पूछे है भाई। बोल्या, के बताई? बोल्या, के तामे पहली, बोल्या, किसे नै किमे कोन दिया, खाण नै किसे नै दिया कोनी, ना मंगता नै घाल्या, ना भिखारी नै घाल्या, तो ये बेर थारे कोई खा कोनी। बोल्या, म्हारे तू खा ले। तो उन्नै अपने दो बेर खा लिए। तो इतने लोग आए, खूब कट्टे भर भर के लेगे बेरां के। फेर बोल्या, आगे आया तो घोड़ा मिल्या। बोल्या के घोड़ा, बोल्या, भाई मिल्या अनंत भगवान? बोल्या, मिल्या। बोल्या, पूछे? बोल्या, पूछे। बोल्या, तू किसे नै, बोल्या, ऊपर चढ़ा जदे, बोल्या, पटक दे, चढ़ा जदे पटक दे। बोल्या, तैं किसे नै चढ़ण कोन दिए, तो बोल्या, इब तेरे ऊपर कोई कोन चढ़ा है। तो बोल्या, तू थापी मार के चढ़ जा। वो थापी मार के चढ़ गया, घोड़ा सूधा हो गया, घरां ले गया। आगे पीपळ आया, पीपळ बोल्या, भाई पूछ के आया? बोल्या, पूछ आया। बोल्या, के बताई? बोल्या, तू पहली राजा था, अर उरा तन्नै धन दाब दिए, चार पांच टोकणे दब रहे हैं, वो कोई काढ़े कोनी, न्यू तू हारया हो कोनी। बोल्या, काढ़ तो तू। बन काढ़ दिया, घोड़ा पर लाद के चाल पड़्या। चाल पड़्या तो आगे आया सांड। बोल्या, के भाई पूछ के आया अनंत भगवान नै? बोल्या, पूछ आया। बोल्या, भाई पहली लुगाई पिस्या करदी, तेरे कन्नै चाकी थी, लुगाइयां कन्नै चाकी कोन थी, लुगाई कोई पिसण ना आ जांदी तो तू चाकी दी कोनी। किसे की कोई आंदी जा किल्ली काढ़ दी, कोई मायनी काढ़ दी, तो तू न्यू कहंदी खराब हो रही मेरी चाकी तो, तो या भगवान तेरा चाकी गळ में घाल दी। तो बोल्या के चाकी फोड़ दे, उन फोड़ दी, सांड नै ले गया। अच्छा हल बावै, अच्छा काम करै, घरां पहुंच गया। घरां पहुंच्या तो शीला बेचारी बैठी, वा कमा के ल्यावै, दो रोटड़ी खा ले। शीला नै तो भगवान साथ दे राख्या, आपकी घरां थी बात। ये बात जांदे पैरां पड़ गई। बोल्या, के कड़े अनंत भगवान मिल्या? बोल्या, मिल गया। बोल्या, देख, मैं इतना धन लिया है, अनंत भगवान मन्नै खूब धन दिया है, अर मैं चांदी की दो तांती करवा के ल्याऊँ। तू तो बोल्या के उल्टा हाथ में पहरिए, मैं पहरूंगा सुलटा हाथ में। अर आपां दोनों जणे 14 साल व्रत करांगे, अर 14 साल उजमांगे, अर 14वें साल अच्छी तरियां उजम गे, अर आपां हाथ जोड़ गे ना, अनंत भगवान आपां नै खूब साथ देगा। हे अनंत भगवान, शीला ने साथ दिया ना, इसा सब ने दिए। तो भगवान करिए मेरी मनोकामना पूरी। मैं भी बरतणी हूँ तो भगवान की। सारे कोई कहाणी सुनेगा नी, तो बरत करियो और लाइक जरूर करियो, फॉलो करियो।